मोर ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है। और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो जम्मो संगवारी मन ला सूर्य ग्रहण के बहुत बहुत बधाई हो। तो संगवारी हो, आज हरे सूर्य ग्रहण। तो आप मन बताओ, आज जो त्योहार मनात हो, नहीं मनात हो? ऐसे तो नहीं मनाए। और सबके गांव में ऐसे लगथे कि मोला गोवर्धन पूजा, मतलब लक्ष्मी पूजा के दिन ही हो गए या कल मनाने वाला है, कोई कोई गांव नहीं पता मोला, अपन कमेंट करके बता दो। हाँ? वीडियो देख के पता चला कि लक्ष्मी पूजा के दिन मनाइस करके। वीडियो देखा जात हो ना, तो मोला पता लगा जाथे कि अरे लक्ष्मी पूजा के दिन गोवर्धन पूजा मना डरिस करके। हाँ, तो संगवारी हो, आज हमारे यहाँ तो बहुत प्रतिबंधित है एकर लिए, कारण कि सूर्य ग्रहण है आज जो है ना, आप मन ला जैसे कि पता होई। अभी तक मैं कमरा से बाहर नहीं निकली हूँ, 12 बज गई है। आप मन सोच सकते हो, सुबह से, मतलब रात को सो रहिस ना लक्ष्मी पूजा के दिन से, तेना अभी तक ये है ना बाहर नहीं निकले है। और अभी समय होवत है, देखो, 1 बजने वाला है। त संगवारी हो, आज सबसे बड़ा योगदान काकर है पता है आप मन ला? चलो आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, सबसे ज्यादा योगदान हमार मम्मी के हेबे। कैसे मम्मी? के बेटा? अगर आज सूर्य ग्रहण है त कितना ज्यादा हेल्प करत हस आज। वाह। बहुत ज्यादा है। अपन के लिए करे लगथे बेटा। सही, हाँ, करे लगथे, लेकिन ना, मम्मी हेल्प ना, पक्का बात है। मम्मी के काम संगवारी हो बहुत दिन से छूट गए। जब से समझ जा मोर शादी होए ना, तब मोर शादी ला 4 साल होने वाला है, जनवरी आही तो 4 साल हो जाही। तो मम्मी काम 4 साल छूट गया, वो अचानक करत है, तो एकरो लिए बहुत ज्यादा डिफिकल्ट हो गया मम्मी के लिए। कैसे में? नहीं बेटा, ऐसा कोई बात नहीं है। हमारे लगते जैसे अटपटा में, जैसे खाना वाना बनाते हैं तो हाँ, नमक कम, हाँ। तो नमक ज्यादा, हाँ, ऐसे हो जाता है। वही टाइप के बोला था। बाकी ये तो एक्सपीरियंस वाले भैया, मम्मी है 45 साल हो गए काम कर रहे थे। कैसे मम्मी? संगवारी हो, मम्मी ह मोर लिए और अपन बहू के लिए, मतलब कि मैडम के लिए निकालत हे खाना। आज यार पूरा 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 चीज मम्मी ह देवत हे मोटी ला। कैसे मम्मी? हाँ, वो खिलात हे, एक दिन सेवा करे के मौका मिलत हे, अउ मौका है तो बढ़िया सेवा करबो। बोलत हे कि हर दिन मोर बहू ह खिलात हे, एक दिन मोला खिलाए में का होई बेटा, बोलत हे। अभी का पानी गरम करत हस का? हाँ। अभी पानी में कुछ पड़े हुए करे तो? नहीं, तुलसी पत्ता बेटा, तुलसी पत्ता डाले ना। अच्छा, आज जो सब चीज में हम तुलसी पत्ता डाल के खावत हन, काबर कि महाराज बोल दे रहिस हे कि अगर कुछ भी चीज खाए पिए के सामान है, तेला खाना है ना, तो सबसे पहले गंगा जल ना, गंगा जल, तुलसी पत्ता। गंगा जल और तुलसी पत्ता छिड़क के, या तुलसी पत्ता डाल के, या गंगा जल छिड़क के खाना है वो सामान ला, है ना? और रीना के लिए तो बहुत ज्यादा नियम कानून है, बहुत ज्यादा, इतना कड़ा कि कुछ भी चीज काटे फेंटे वाले सामान नहीं काटना है, हंसिया वसिया नहीं चलाना है, मतलब कि सुई वुई भी नहीं चलाना है, मतलब सुई से सीना नहीं है, ऐसे ऐसे टाइप के नियम हेबे, है ना मम्मी? हाँ। दाल खाबे का? नहीं। हाँ? नहीं। खा लेना। तो ऐसे ही खाबे, चटनी और सब्जी? नहीं, चटनी और भात। चटनी सब्जी। सब्जी खाऊं। नहीं, नहीं, चटनी भात बोला था मैं। चटनी सब्जी खाऊं। ले खा ले बेटा चटनी सब्जी। वो चटनी सब्जी बस खाबे, सब्जी सब्जी बस दूं तोला। अच्छा। हाँ, चावल मत खाबे। हाँ। तो दई बोले, "नहीं, चटनी सब्जी खाऊं" करके। तो दई पूछे, "चटनी खाबे कि सब्जी खाबे?" करके। अच्छा। भात खाबे कि कहते ना पूछे यार। तो देखो, यूट्यूब देखत हे मैडम। काकर वीडियो देखत हस? मैं सबके देखत। बेचारी मम्मी, आज मम्मी ल परसे लगत, मोला देखे नहीं जावत भाई। का का खाना हरे, मोर हरे? हाँ। ई जगह रख। रुक ना बेटा, बिछा नहीं तो। ऐसने खाऊं, ऐसने नीचे में बैठ के। तहूँ खाबे ना? हाँ, मैं खाऊं। कैसे फील होवत तोला? ऐसे लगे थे कि मैं बीमार हूँ, ऐसे। संगवारी हो, आप मन ला एक ठो और चीज बताऊं, हैं? ये है ना, कल जोर से नहाए नहीं है, मतलब आज जो नहाए नहीं है, हाँ, आज जो नहीं नहा हंसते हैं, अभी कमरा से बाहर नहीं जावे तो नहावे कैसे करके, करके वॉशरूम तो बाहर में हेवे, टब लावल लगी कल नहाए बर। तो देखो संगवारी हो, मम्मी हा हाथ धोवा बर बाल्टी लेके आथे, हाथ दे। वाह, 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 वाह। बेटा, एक कर ले बेटा, एक दिन ऐसते हैं। हैं? पूरा बीमार कस लगथे। एकदम महारानी, महारानी बन के, ओए दादा, दादा, दादा। महारानी बनने वाले फीलिंग आत हे। एकदम हाथ धोवावत हे, लावत हे, खाना परस के लावत हे। नहीं, नहीं, ये नहीं खाऊं, जब ये मेरे लग। देखो, देखो, यहाँ पर बैठ के खाऊं बोलत हे, यहाँ पर देखो उजाला लगत हे, सूर्य के किरण के प्रकाश देखो यहाँ तक, मतलब उजाला मारत हे, तेकरे कारण यहाँ पर बैठे से मना कर दे मैं हा। तो ये यहाँ पर बैठत हे, अपन एडजस्ट करत हे, जगह नहीं है तब ले। गर्मी लगत हे। कतना गर्मी लगथे यार तोला? ठंडा के दिन आ गे हे। गांव मन में सब कोई स्वेटर पहने के चालू कर देथे। हाँ, गर्मी लग के कर मोर कूलर में उसनवात हस। कूलर में कभू कोनो उसनत देखे? हाँ, मतलब कि ठंडा जमा देथस कूलर में। हाँ, वही बोलत हंव, कूलर में ठंडवा देथस मोला। गर्मी लागत जी। अउ रात में ही ठंडी। अउ का लाय जाए महारानी तोर लिए? नड्डा। ओ, अरे नड्डा। ए, देखो। तुलसी पत्ता हरे ना, खा लेते। मम्मी, कैसे फील होत हे? अच्छा फील होत हे। हैं? त मम्मी ला कोई अफसोस नहीं, बढ़िया फील होवत हे, मस्त हैप्पी मम्मी, है ना मम्मी? वो वाले मम्मी क्या ला? हाँ? वो वाले मम्मी की। त संगवारी हो, आज मम्मी ह परस के देवत करके ना, अपन मम्मी ल याद करत हे। कैसे? एक मम्मी ह खिलाए करत इसे ऐसी। कैसे? हाँ। पापा, नड्डा दे तो। तो संगवारी हो, देखो, पापा तको भागवत सुनत सुनत दुकान देखत रहिथे, अपन प्रदीप महाराज के भागवत चलत हे। कैसे पापा? गुण आ गया पूरा पापा में। भागवत देखबे तो पाल रखे एकदम। हाँ? सब झन देखे करो संगवारी हो भागवत। के कहना है भाई, महाराज, सब महाराज के, कोई भी महाराज के हो, भागवत देख लेना चाहिए, सुन लेना चाहिए, जब अच्छा बात बताथे त, है ना? ये लो। ते कौन सा महाराज के देखथस? कौन सा मैं? हाँ। वो का महाराज हरे? वो का महाराज हरे? कांता प्रसाद महाराज के देखो। अच्छा। रामायण सुनथो संगवारी हो कांता प्रसाद के। एकदम हंसी मजाक कर करके, कर करके, है ना, बोलथे ना। और ये भी यही सुनथे और ओकर बेबी भी वही वाले महाराज की ही रामायण सुने। तो देखो संगवारी हो, पूरा खाना में मम्मी तुलसी पत्ता हरे ना पूरा। तो देखो संगवारी हो, पूरा चावल में तुलसी पत्ता डाल के बनाए हे आज जो, ना। तो ये यहाँ, हाँ। तो बाय बाय, टाटा। आज ये अकेला खावत तेला बेकार लगत हे। आज मम्मी अउ मैं दोनों के खावत हन। यहाँ पर जोड़ीदार बैठा करत रहिसे, लेकिन आज जोड़ीदार अंदर चले गए हैं, अंदर में अकेला खावत हे। मेरा दांत झनझना गए करके। तो चलो संगवारी हो, खा लेथन खाना ला। तो संगवारी हो, अभी 1 बज के 35 मिनट होवत हे। फाइनली खाना पीना खा के कंप्लीट होइस हे अभी। आज मम्मी खास हे अब्बड़ सारा भात खाऊं बोलत हे। अपन से खाबे तो खिलाए नहीं संगवारी हो। वाकई में अगर कोई बना के दे देथे ना, तब ओकर खाना के खाए के मजा ही कुछ अलग जाथे। कैसे? हाँ। और वही चीज कोई दूसरा मतलब अपन से ही नहीं, अपन बनावे ना तो खाना कम खिलाथे, अगर कोई दूसरा बना के देथे ना तो हाँ, अरे बना के दे, बहुत सारा खिलाथे। हाँ। है ना? वही होए मोर साथ आज। तो संगवारी हो, फाइनली सूर्य ग्रहण भी खतम हो गए, 6 बज के 15 मिनट होवत हे। तो देखो, ये महारानी है, अभी सो के उठत हे फुल ऐश के साथ में। अभी सो के नहीं उठा समझ। अब ये नहाई वहाई है ना? हाँ। चल जा नहा। तो कैसे लगिस? कष्ट भरी लगिस हे आज। हाँ बेटा, फुल ऐश कस तेला नहीं बतात हस। अच्छा नहीं लगिस। तो देखो पापा पूरा घर में पापा गंगा जल छिड़कत हे। देखो मोला सुद्धा कर देथे तो। अरे आज सूर्य ग्रहण तो रहिस, लेकिन हमारे लिए बहुत चैलेंजेस वाला दिन रहिस हे। काबर की, काबर बता? काबर कि मोला निकलना नहीं रहिस। काबर की? नहीं निकलना रहिस हे। देखो, बेबी कभी भी आ सकत हे, एक आन चैलेंज वाला दिन रहिस हे, काबर की कभी भी आ सकत हे, भगवान के देन हरे। तो हो सकत कि आज जो मत हो जाए, ऐसे मतलब ऐसे टाइप के कुछ लगत रहिस हे, है ना? हाँ, वही सबसे तो आज दिक्कत हो जातिस, आज बाहर तो नहीं जा पाते ऐसे, है ना? कल बहुत ज्यादा दिक्कत हो जातिस, एकरे कारण एकदम ब्लड डलिस हे। अब फटाका फोड़बो संगवारी हो, बहुत ज्यादा मजा आही, है ना? तो यहाँ पूजा होए के तैयारी मतलब होवत हे, चालू हो गए पूजा होना। यहाँ देखो पूजा होवत हे और ये तरफ मैं कर चुके हूँ दिया जला के तैयारी। संगवारी हो, तो देखो संगवारी हो, फाइनली दिया जल गए हे। तो संगवारी हो, देखो फाइनली शाम को नहा के तैयार होवत हे हुसियार। अच्छा लगिस हे। हाँ। कैसे चलावे अपनी साथ बरोबर। का करत हस? हाँ। आज दिन भर इसने रहे तो। अरे फाइनली ला गंगा जल दे देथों। छिड़क पहले, छिड़क ऊपर ऊपर। हाँ, एक बात शुद्ध हो गया सब, पी ले। हाँ। बहुत ऐश करस बेटा ते आज जो। आधा दिन पूरा ऐश रही। हाँ, अब जा खाना बनाते हैं अब। अच्छा ना जी, आधा दिन। कैसे मम्मी? हाँ। बहुत ऐश करिस ने, हाँ? अरे का ऐश बेटा, बेचारी है, कतका मुश्किल में काटिस होही। 5 घंटा, 8 घंटा ला। चलो तो जी। का सब्जी बनाबे आज? अरे, तोला कथे ना नहीं ना कि खुल के जिंदगी जीथे तेला। एक ठन कमरा जैसे कि मैं, हाँ। का होता, जेल जैसे घुस के रही बेचारी। 12 से 12, 12 घंटा ही पीछे। 18 घंटा रही। क्या? नहीं, नहीं, ज्यादा फूट जी। शाम चलते जा, बना दे। कसम से बना दे। तो फिर मिर्ची भजी बनाए बर मिर्ची ना नहीं हवे, वो जुआर के। फाइनली डील हो गया संगवारी हो कि अभी बनने वाला है मिर्ची भजिया। बज गए? 9 बज गए। 9 बज के कम, पूरा करेक्ट 9 बजे थे। तो देखो संगवारी हो, आज बनावत हे मोर जोड़ीदार हा आलू चाप। और ये डहन मिर्ची भजिया बने बर रेडी है। ग्रहण खत्म हो गई। ग्रहण खत्म हो गए, तेकरे कारण खुशी में देखो कितना ज्यादा खुश है। बहुत खुशी के दिन है संगवारी हो हमर लिए, काबर कि हमर लिए बहुत ज्यादा टफ रहिस भैया, मोर लिए बहुत टफ रहिस आज। हाँ, एकदम खुशी दुगुना हो गया आज जोर तो। कैसे? हाथ ला बचा के करे करो ते। हाँ जी। एकदम ऐसे फुलकी में डालते तो मतलब एकदम डर लगते, पता है? वो दिन के जले का सही नहीं होते। ये देखो कितना पास ले जाकर डालते हैं। तो कैसे डालूं? नहीं आवा है। तो संगवारी हो, फाइनली मम्मी अउ मैं खावत हन पकोड़ा, ना मम्मी? ग्रहण टल गे तेकरे कारण खुशी में। बला टल गे, टल गे तेकरे कारण खुशी में ना में। बहुत ज्यादा टेस्टी बने हैं। ये बेचारी हमन ला खिलाए के बाद में सबसे लास्ट में खावत हे यहू ह मिर्ची भजिया। कैसे? अकेला हो गए से तो, लेकिन मैं तो साथ में बैठा, मैं तो। ते हाँ, शुरू बैठे रहे ना, तो कब तक साथ देवे? जोड़ीदार। तो संगवारी हो कि देखो, जोड़ीदार कितना मस्त है, सबके मस्त खिलाए के बाद में लास्ट में खावत है। कैसे? एकरे कारण एकर साथ दे बर महूं बैठे हों, काबर कि बेचारी ह, जब हमन साथ में खा सकथन, तो हमन एकर साथ में रह सकथन। कैसे? तब एला अच्छा लगही, एला भी फील होही अच्छा। इतना एला अकेला अकेला लगही। हमन ह सबके पूरा फैमिली खाहन, मम्मी पापा सब एक साथ।